अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। वनेनु छि वनेनु रे अजि बाज्याथाय्। सुख दुःखया खँ न्यंवनेनु। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। म्हाचिगु थ्व बुरा जूसा ल्याय्म्हत थें च्वये फयानि। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। झी अजि बाज्या ज्याझ्वलय् चाहिँ झीसं चाहिँ अजि बाज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यंकेगु झ्वलय् थीथी थासय् वंगु अजि बाज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यंकेगु खः। उकिं लिसें लिसें झीगु नेपाल भाषाया म्येत तयाः नं झीगु नेपाल भाषायात नं म्वाकातयेगु कुतः यायेगु खः। अजि बाज्यापिन्त माया यायेनु, सकसिनं माया यात धाःसा पक्का नं झी थ्व वृद्धाश्रम धायेगु नं मर्यावानी जुइ। अजि बाज्यापिन्त झीसं माया यात धाःसा झीसं यानागु ज्या न्ह्यागु नं बांलाइ। अकिं वय्कःपिन्त माया यायेनु, सम्मान यायेनु। थज्याःगु ज्याझ्वलय् जक मखु, थःगु छेँनिसें हे थ्व ज्याझ्वः चाहिँ न्ह्यःने यंकेनु धाःसा थन अजि छम्ह दी, वय्कःयागु खँल्हाबल्हा न्यंकेगु जुइ। अजि, छिगु नां छु? रत्नदेवी मानन्धर। रत्नदेवी। रत्नदेवी मानन्धर, थौंकन्हय् छु यानाच्वंदिया? छुं नं मरु, छेँय् वये खः, छय्‌पिं दु, जाजि थुल, नकल, छेँय् ज्या यात, च्वन। ए, छय्‌पिं दु धायेबलय् ग्वःदा दत छि? छय् छम्ह थपलय् एसएलसी बीम्ह, अले चिरिकम्ह अथे 7 दँ दत जि व। ग्वःदा दत छि चाहिँ? जि 19 साल खः। 19 साल। 19 साल पुस 15 गते। पुस 15 गते। अय्‌सां नं एकदमै बांलासे च्वनी ला, अजिपिं बांलात कि ला छय्‌पिं नं दक्वं बांलाइ खः नि सा, मखु ला? छु बांलाः, आः बुरी जुया धुंकल। तसकं बांलाः, अजिपिनि ख्वालय् अथे छुं कै दाग धायेगु मरु ला। न्हापायापिनि चाहिँ चिकं जक बुया चाहिँ बांलाक च्वनी वं छु न्हापायापिनि चाहिँ। अकिं नं थौंकन्हय् अजि बाज्यापिं चाहिँ झी स्वयाः नं बांलाः ला। वय्‌कः चाहिँ न्ह्याबलें न्हिला च्वनी खनी, थथे न्हिला च्वनेमाः नि अजि। हस्। झी यक्व न्हिला कि झी स्वस्थ नं जुइ वं। ला, झी न्ह्याक्व दुःख दःसां सुख जुया चाहिँ च्वनेमाः। व हे खः नि। अले छिगु थःछेँ चाहिँ गन? चौघाला। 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 ए, छि चाहिँ थाना हे यामा जुल, हेटौडा यामा जुल ला। छि चाहिँ अय्‌सा मचातबलय् चाहिँ थाना सुं जुल? जि ला, हजुर। थन हे खः। गय् च्वं, थौंकन्हय् हेटौडा व न्हापा मचात जूबलय् हेटौडा चाहिँ गुलि पाः थें च्वं? न्हापा ला गां थें खः, आः ला कालिमाटी थें जुइ धुंकल, आः ला। हजुर। छेँत गथे खः, अथे तत खः ला कि गथे न्हापा दे? न्हापा ला चिचिखा खः, आः ला दक्वं बिल्डिङ बिल्डिङ हे जुल नि। हजुर, चिचिखा। अले मता द? न्हापा मरु। न्हापा मरु ला। अले व मता मरु इलय् चाहिँ छिकपिन्सं चाहिँ गथे थ्व जीवन चाहिँ न्ह्यःने वांकेगु? व अछि तुकी स्याकी नि सा। तुकी, बर्चा रे ला। बर्चा जिगु खपय् चाहिँ बर्चा रे, उकिता चाहिँ तुकी च्याक चाहिँ वनीगु ला। थ्व मता व साल स्या छिं? व चाहिँ मस्यू जिं। मस्यू ला। चिचिधिक दु खः। हजुर। उबलय् चाहिँ मस्यू। चिचिधिबलय् चाहिँ मता वःगु जुल का ला। बाः मांपिसं बंगः तयागु द छिं? दु। गुलि तक बंगः तयागु? 5 क्लास। 5 क्लास तक। खः या न्हापायापिं अजिबाज्यापिनि चाहिँ बंगः मतया दुःख, अमा अबा मरु धयाः चाहिँ खँ काःनिगु। छि आखः चाहिँ बौबं तिनिगु खः, आः 17 वर्षके ब्याहा यानाबिल। 4 पास जुयाः 5 ब्वनेमाः, आः 17 वर्षके बौमांपिसं ब्याहा यानाबिल। हजुर। आः ब्याहा यानाबिसें आः म्ये धाये मछिन ला? मजिल, वइन खनी। अले वांगः छेँ चाहिँ बांलाःगु छेँ खः? बांलाःगु खः। अले वय्‌कःपिन्त धाःसा ब्वंकी जुइ ला? गन ब्वंकी, न्हापा न्हापा ज्या याये लाइ मखु, छु आः ब्वंकी लाइ। खः, व चाहिँ न्हापायापिं अजिबाज्यापिं चाहिँ यक्व हे थाकु। थौंकन्हय्‌यापिनि भम्चापिनि चाहिँ गुलि अःपु ला? थौंकन्हय्‌यापिनि ला ब्याहा याःसां नं हजुर। आखः ब्वने दु धाइ। हजुर, हजुर। झीसं गन काः। खः, खः। पक्का नं वय्‌कः अजिनं चाहिँ न्हापा दे यक्व हे दुःख ज्या याःगुलिं जक नं धयादिल। अय्‌सां दुःखया उपति ई खँय् नं वय्‌कलं ङाःगु कक्षा तक ब्वंच्वं धायेबलय् नां न्यां च्वये फः? दक्वं च्वये फु। दक्वं च्वये फु। नानी च्वये फु, उके थुके फुक्कं याये फु। दक्वं याये फु। न्हापा छि थानाया जक धयादिल, मखु ला? झी खय्‌त नं पासा द न्हापातय्‌लिसें? दु। अय्‌सां खय् बाय् लाये नं अःपुसे च्वनी जुइ छि। अःपु, दक्वं वः खय् बाय् लाये। दक्वं वः ला। अले खपय्‌पाखे चाःहिउ मजाया? खपय् वना। वना। गुलिया छकः चाःहिउ? अले दच्छि निदँय् छकः। अले न्हापा दे ल्यासेचा जूबलय् स्याउ खँ छकः द्वंवाने झी। ल्यासेचा जूबलय् चाहिँ छिं चाहिँ छु छु याये फः, छु छु यंदिया अबलय्? उबलय् ला वये खनी, वये अथे छु धाये नं मवये। खपय्‌पाखे चाहिँ गट्टा म्हेतियु। अले व कोरे याना व छु धाइ, आंगल ला छु धाइ, व म्हितीगु। ए, पाय्‌चा म्हितीगु। पाय्‌चा म्हितीगु, हजुर, चिचिधिकःगु, उलि त लुमंसे वः। उलि हे खः। यक्व म्हिती नं मवः ला नि न्हापा न्हापा ला। न्हापा रे मचातबलय् स्याःगु इयां लुमं हे वइ जुल मखु ला। छय्‌पिन्त स्यनेगु पति कुतः यानाः ला कि मयाः व म्हितेगु पति चाहिँ? गन आमित कुतः याः, आमित ला खालि आखः ब्वँ धयाच्वनीगु का न्ह्याबलें नं। आः अय्‌पिं मोबाइल सुखे जक म्हिताच्वनी, व हे खः नि। अथें सयु थें च्वं ला सकलें। मचात या मोबाइल स्वस्वं अथें तुं आखः ब्वंच्वनीगु नं खः झीसं। मखु ला, न्हापा रे मोबाइल धायेगु नं दइ मखु। न्ह्यागु नं चिज झी मनं घ्वते यंगं ब्वनेमाः, थौंकन्हय् मोबाइल नं झी कम्प्युटर धाइ अज्याःगु नं वल, ब्वनेत अपुसे च्वं थौंकन्हय्, मखु ला। अय्‌सां वय्‌कःपिन्सं चाहिँ थःगुया लागि नं ब्वंच्वं दु थौंकन्हय्‌यापु मस्तय्त। ब्वं धायेमाः नि, इमिसं आफू आफै सी हे नि। पासापिं गुलि तक लुमंका दिया थौं, छिया अजि हे जुल, मखु ला, न्हापा रे मस्तबलय् स्याःपिं पासापिं भति भति। तक लुमंका। भति भति। नापलाः ला? नापलाः। अले नापलाःबलय् छु छु खँ ल्हायेबलय् वय्‌कःपिन्सं? अब न्हापा न्हापाया खँ ल्हाः, व हे ला खः नि। न्हापा न्हापा, न्हापा थें म्हितेगु, अय् म्हितेगु ला? काना काना पित्याः नं म्हिते ला न्हापा रे? अँ, व नं म्हिता। म्हितकसा म्हिते फइ ला? आः गन फइ ला का। लुमंक म्हितके फःसा म्हिते फइ जुइ नि। आः छु म्हिते फुर्सद हे दइ मखु। अले न्हापायापिनि अजिबाज्यापिं गुलि म्ये हाल, वा पिं, अथे वा पिं न्या न्हापा रे? वा पिना। अले म्ये हाल, गुलि वा पिं वंसा न्हापायापिं अजिबाज्यापिं म्ये हं वा पिं वं। अजि अथे हाले मन्या? जिं म्ये हाले मन, वा चाहिँ पिल। वा पिं न्या। खया अजिता व जि अय्‌सां नं लज्या चाउ थें च्वं खः। मखु, जि मवः जितः। म्ये मिजा हाले मवः। मवः, प्याखं नं ल्हुये मवः। प्याखं ला झन गबलें जिं ल्हुये मवः जितः। प्याखं ल्हुये मवः अजि। अले झी यक्व गुलि प्याखं ल्हुत उलि झी अप्वः मयं। व एक्सरसाइज थें खनी ला, कसरत धइ नि अकिता। व खनी ल्हुये मवः। हजुर। व खनी थौंकन्हय् ला मन्त लु। अथे न्हापालं थौंकन्हय्‌यापिं पासापिं न्हापायापिं चाहिँ मसिल, थौंकन्हय्‌यापिं चाहिँ पासापिं न्हापालं रेस्टुरेन्ट वंगं नया रमाइलो ना न्ह्याइपुसे च्वंकि नि। अजिपिनि इलय् चाहिँ अथे वाने मन्या? पासापिं अथे गना वाने मन्या ला? मन्या, मन्या। पासापिं न्हापा न्हापा मन्या। अमा आवान छोइन मखुत मखु ला। थौंकन्हय्‌यापिं पासापिं मिले जुया मखु ला, अखे पासा थाय् च्वंगा, थखे पासा थाय् च्वंगा जक वानी नि। अजिपिनि इलय् नं अथे दला रकक। अबलय् ला मरु। अबलय् मरु। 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 पक्का नं इया यक्व हे हनेवाउँ जुल खनी न्हापा रे। अजिपिनि इलय् चाहिँ पासा नापलाये धाये, अथें तुं झी लाँय् छकः नापलात नुवात मखु ला। अथे झी अमापिन्त धया चाहिँ अथे छन्हु चा बाँय् च्वंगः चाहिँ अथे वाने मन्या। अहँ, अथे वाने मन। अले थन विशेष थ्व हेटौडाया जात्रात चाहिँ छु छु दु अजि? थन? थ्व जात्रा त। अथे व किसिन जात्रा दु। हजुर, गबले जुइ व? व किसिन जात्रा भदौक पाखे नि। भदौक जुइ ला। गथे याइ व जात्रा, छु छु याइ, झी नं छु छु, छेँ छेँ छु छु यायेमाः? झी छेँ त थन छुं नं यायेमाः, अन थ्व बुद्ध चोकय्। हजुर। अन चाहिँ जात्रा जुइ धया धाया धाइ। खः हे दय्‌कः जात्रा जुइ? खः दय्‌कः चाहिँ जात्रा जुइ। खः दय्‌कः। अथवा चाहिँ झी अजिबाज्या ज्याझ्वः खः मखु ला। छिकपिन्सं स्वइ मदियासा चाहिँ स्वइदिसँ, भादगाउँ टेलिभिजन व नमस्ते टेलिभिजन के वइ ला। छिकपिनि थज्याःपिनि अजिबाज्यापिनि, मेपिनि अजिबाज्यापिनि नं खँल्हाबल्हा न्यनादिसँ। छिकपिनि नं न्यनादिसँ नि सा। हस्, हस्। यक्व यक्व सुभाय् छितः। हस्, हस्। वय्‌कः जितः यक्व यक्व सुभाय् देछाये, वय्‌कलं फक्व, वय्‌कलं लुमंक चाहिँ लुमंगु खँत चाहिँ वय्‌कलं कनादिल। आः चाहिँ पः खः छिकपिनिया लागि, सकसिया लागि नेपाल भाषाया म्ये सफू। म्ये लिपा हाकनं राजु अजिबाज्या ज्वनाः वये जुइ। थ्व बांलासे च्वंपति म्ये लिपा छिकपिन्त दिपा लिपा हानं जिं अजिबाज्यापिन्त ज्वनाः वयाच्वंगु दु। थन जिं छम्ह बाज्या नाप खँ ल्हायेतातःगु दु। बाज्या, छिगु नां छु थें? हेमलाल मानन्धर। ए, हेमलाल मानन्धर। च्वंदेउ हे थन हेटौडा हे? जिगु जन्म हे हेटौडा। ए, जन्म हे हेटौडा। अजि लय्‌ताल का। छाय् धाःसा जि हेटौडाय् जन्मे जुमाः धकाः धइगु चाहिँ कम हे छिं चाहिँ धयाच्वंगु दु। गुम्ह गुलि जिमि कुलछेँ ला थेमि हे जुल, थेमि हापाछेँ। अन बाज्यापिनिगु टाइमय् बाज्या भिंफिरी। अन थन 6 महिना न्हापा 3 महिना व्यापार जुइगु कारण। भिंफिरी च्वनाबलय् बाज्यापिं झाःबलय् भिंफिरी जुल मखु ला। आः थन 3 महिना व्यापार, 3 महिना थन वइ, अले भिंफिरी वनी, 3 औलो दु थन ला। औलं यानाः 3 महिना व्यापार याइ, अन हेटौडा। जिगु जन्म चाहिँ थन हे 2002 सालं। सालं। धायेबलय् चाहिँ छि 74 वर्ष जुल। थन धायेमाल। अथे छं चाहिँ वय्‌कः चाहिँ अन चाहिँ ल्याय्म्ह खाने दयाच्वंगु दु। अले थ्व हेटौँडाया चाहिँ सन्दर्भके चाहिँ मेनमा द्यः भुटन देवी हे जुल, मखु ला? मेन द्यः भुटन देवी। अले भुटन देवी अलावा चाहिँ थन द्यःत चाहिँ मेपिं छु छु द्यः दु? मेन द्यः भुतुंदेवी जुल, अन थन न्हापा भुतुंदेवी नाप वंश गोपाल धया, मकवानपुर गढी। वंश गोपाल कृष्ण द्यः दु का। गढी? गढी। चौगढ आउके हुनमा, मकवानपुर गढी, वंश गोपाल धयागु दु। आः थन उपति हुनले चुरिया माई। थन द्यः, आः थन चौका जुल कृष्ण मन्दिर, हनुमान द्यः। आः थन भिंद्यः दु का, पुलांगु भिंद्यः धया क्वय् हस्पिटल लिउने दु। आः थन थुकी न्ह्यःने साढे आः दु का भिंद्यः। द्यः त थन वया खः। न्हापा भुतुंदेवी त छु हिरण्बाई नामं यतना जू वःगु थाय् जुल। न्हाचः व छमा बायां जुल, मला। हिरण्बाई। अले थन मेमेगु थीथी थासय् चाहिँ न्हून्हूपिं द्यःत नं यक्व तःगु दु धकाः धाःगु दु, मला। न्हून्हू, आः न्हून्हूपिं द्यः धाःबलय् आः थन तःगु मध्ये दक्षिणकाली छम्ह जुल। आः थन पुण्यक्षेत्र धया आः थन च्वय् दु। अन दु, अछिना तयातःगु दु पुण्यक्षेत्रय् नं। द्यः तःगुलिं आः थन दक्षिणकाली छम्ह जुल, थ्व पाथिभरा। अन थुया दक्षिणय् द्यः तःगु न्हापा मध्ये थ्व मनकामना, गोरखनाथ मनकामना तःगु दु। अन लिपा वया थ्व पाथिभरा जुल। अन थ्व दक्षिणकाली, न्हून्हू द्यः तःगु दक्षिणकाली जुल। आः चौगढ साइडय् न्हून्हू अछिना द्यः, अछिना च्वंगु दु। राजदेवी जुल। चौगढ पुलांम्ह द्यः धायेमाल राजदेवी। थन बसं श्रीदेवी। अले थन जात्रापात्रा दथे छु छु दु? जात्रा मध्ये न्हापा छकः थन ला उपयना कृष्ण जात्रा छगू जुइगु। रथ तयाः कृष्ण जात्रा यायेत चौकय् दु कृष्ण मन्दिर, मखु ला, मन्दिर, हनुमान मन्दिर, कृष्ण मन्दिर, छिकपिं झाःथाय् दु नि अन मन्दिर, वया खः कृष्ण मन्दिर ला। अष्टमी, नवमी खुन्हु जात्रा जुइ, कृष्ण अष्टमी खुन्हु अछिं याइ। अन वबलय् वंश गोपाल नं वबलय् अछिं याइ, अष्टमी माने जात्रा थें चाहिँ चौगढा, भिमफेरी, भिमफेरी चाहिँ भिंद्यः जात्रा याइ। नवमी खुन्हु। आः थन भिंद्यः चाहिँ अछिं जक यात, जात्रा चाहिँ मयाः नि का, छकः याःगु दु। थन जात्रा चाहिँ मयाः का, भिंद्यः। थ्व छि चाहिँ थन हे जन्मे जुल, मला। छि मचातबलय् व चाहिँ थन गुलि हिउपाः वये धुंकल, गुलि सिले धुंकल थ्व थाय् चाहिँ? अब अछिं मतबलय् स्वयाः ला यक्व हे अछिं जुइ धुंकल नि आः ला। न्हापा ला आः छु वया म्हिगः छिकपिं कै झाःथाय् अछिं यानादिल नि, वया लाइन का पुलांगु बजारय् थन। अब कृष्ण मन्दिरया अखबार ला। 3 महिना बजार जुइबलय् धद्दी, दइ धद्दी बार बिर तयाः खःया छेँ छापा तयाः आः काठमाडौं आः थेमि खपलं थुकिपतिं त्वःत्वः। झी जाकि अछिं याइपिं वा बैबन्जात। थिपिं वयाः जाकि जिकि ल्वइ फुक्कं व लाइनय् अन च्वनी का न्हापा। धायेबलय् चाहिँ दक्व छगू सदरमुकाम थें हे जुल का। सदरमुकाम, सदरमुकाम ला, सदरमुकाम थें धायेमाल का। आः थन अमृतगंज जुल। माल वइ सामान त, अन गाडी वयाः भिमफेरी वनी न्हापा। भिमफेरी गोदाम धइगु दु का। आः थौंकन्हय् अन हे भिंद्यः मन्दिर दय्कातःगु दु, भिंद्यः मन्दिर। व अन वया। अया यक्व हे थन समय हिल ला। थन चाहिँ छिं थय्क न्हापायापट्टि चाहिँ बिचय् स्वयेबलय् छु छु यक्व हिउपाः वःगु दु? आः छु बजारय् थ्व छेँ अछिं बढे जूगु दु थन मखु ला। मेगु ला खास थन हेटौँडा उद्योग क्षेत्र। एचआइडी, हेटौँडा उद्योग क्षेत्रया बढे जूसां थन भचा बढे जू। न्हापा गुलि चाहिँ थ्व जंगल जक धाइ नि मखु ला। पुरा जंगल नि। आः जिपिं आः व गुगु का मन्दिर छिकपिन्सं म्हिगः यानादीगु थाय् वयां ल्यूने तक मनू वने मफु का। जंगल जुया। जंगल जुया। 4-5 बजे जुल धाःसा छि वा थ्व जनावरत हाले धुंकी। आः जिपिं मचाबलय् जिमिसं खँ आः थ्व छेँय् द्यनाच्वनीबलय् बारं खने दु। जनावरत उल्टा का अछिं का। छिं छु छु खं ले? आः न्हापा ला थ्व आः धुँ जुल, धुँचात जुल, धुँ जुल, थिपिं चितल चातल त ला यक्व हे अछिं हे जुल मखु ला। धायेबलय् चाहिँ थ्व न्हापा चाहिँ थ्व तःधंगु हे जंगल थें। तःधंगु हे जंगल हे। मकवानपुर 4 कोस झारी धया थुके अछिं हे जुल। राणात शिकार वइ थाय् थ्व न्हापा। तर राणात शिकार वयाः हे थ्व थन छु द्यः थापना याःगु धया धाइ व नं दु थन। शिकार मजुयाः छुं शिकार वइबलय् थन भुतुंदेवी पुजा यायेमाः धाइ का न्हापा। आः सुपारटार ब्यारेकय् राणातय् च्वनी, शिकार यानाः वनाः च्वनीगु थाय् व जुल। अन राणात जुल भिमफेरी, भिमफेरी दरबार अन च्वनी इपिं वइबलय्। क्लाइमेटया लागि इपिं चेन्ज याःबलय् शिकार सकार वइबलय् इपिं अन च्वनी का। अले थौंकन्हय् चाहिँ छु ज्या ले छि? थौंकन्हय् आः छि बैठकय् धायेमाःगु वया बाज्या अजिया ज्या ले। मचा तःगु नि मचा हे। धायेबलय् चाहिँ छय्‌पिन्त चाहिँ तःवाने, खवाने, स्याहार सुसार या, स्कुलं कयाः हे, स्कुलय् तःगु नि, बाज्या अजिया ज्या धायेमाल का। वय्‌कः बाज्यात यक्व यक्व सुभाय् देछाये। नेवाः कटेज खाजाघर, सुन्दर बस्ती, सूर्यविनायक। सुन्दर शान्त वातावरणमा अवस्थित नेवाः परिकारका छोयला, कचिला, दाय्‌कुला जस्ता सम्पूर्ण परिकारका साथमा मोमो, चाउमिन र अन्य परिकारको मिठो स्वाद लिन हामीलाई सम्झिनुहोला। पार्किङको यथेष्ट सुविधाका साथ साथीभाइ जमघट र सामूहिक लन्च डिनरको लागि पनि हामीलाई सम्झिनुहोला। सम्पर्क नेवाः कटेज खाजाघर, सुन्दर बस्ती, सूर्यविनायक, तुलसी कुम्पाक। फोन 9841753308, 9841334247। पक्का नं वय्‌कः बाज्यां नं धयादिल, झी बुँ दिं मानय् यायेबलय् नं चाहिँ थःगु नां च्वयाः, थःगु फोटो तयाः चाहिँ थःम्हेसित थःम्हेसित तयागु जक धयाः वय्‌कः बाज्यां का, व एकदमै पाय्‌छि खँ खः। झीसं नं थथे याये मजू खः। खयाः झीसं थथे हालं तुं च्वनी, झीगु छेँय् यं तुं च्वंगु चाहिँ दः। तर थुकिता झीसं चाहिँ थ्व ज्याझ्वःयात थज्याःगु केक तायेगु, अले थ्व विभिन्न वय्‌कलं विकृति खँ तकं दिल। वय्‌कःया खँयात झीसं मनंनियंगः चाहिँ झीगु छेँलिसें झीसं थ्व ज्याझ्वः चाहिँ न्ह्यःने ज्याके महथें च्वं। वय् झ्वलय् चाहिँ थन अजि छम्ह दी, वय्‌कःया खँल्हाबल्हा न्यंकेगु जुइ। अजि, छिगु नां छु? बिना मानन्धर। मानन्धर ला? ए, थन यक्व हे मानन्धर दु ला? थौंया थ्व ज्याझ्वःया एपिसोड खँय् दक्व हे मानन्धर हे मानन्धर। अले अय्‌सां छगू खुसिया खँ छु धाःसा, थन नेवाःत जूसां झीगु नेवाः भाषा चाहिँ मतांक चाहिँ झीगु नेवाः भाषा चाहिँ ल्हाःच्वंगु दः का ला? दु। छय्‌पिन्त, छुइपिन्त चाहिँ स्यं तया दः कि मरु नेवाः भाषा त? थौंकन्हय् नेपाली भाय् जक खँ ल्हाइ। ए, सः कि मसः छय्‌पिन्सं? सः। सः चाहिँ सः। सः। सःसां नं चाहिँ नेवाः भाय् मल्हाउ थें जुल। खँय् भाय् चाहिँ अमित खँय् भाय् अःपु का इमित। गुलि वर्ष दत? जि ला, हजुर। 68। अले नां छु ले अजि? बिना मानन्धर। बिना मानन्धर ला। 68 धायेबलय् झी 68 दँ। 68 दँ दत का ला। थन हे खः छिगु छेँ नं, थन हे बू खः? जि ला काठमाडौँ, भीमसेन थान। काठमाडौँ भीमसेन थान। ए, आना च्वंमाः चाहिँ थन बिया छ्वया जुल का ला। गुलि सालं चाहिँ बी पायं दिया? 25 साल। 25 साल धायेबलय् जि 17 वर्ष। ए, 17 वर्ष। छिं नं आखः ब्वंच्वंगु दः सा? ए, प्यंगू न्यागू। ए, प्यंगू न्यागू चाहिँ दः। थन थौं अजिबज्या खँल्हाबल्हा याःगु झ्वलय् चाहिँ सकसिनं हे ब्वंच्वंगु दः जक खँ कं ला। गुगुं थासय् चाहिँ ब्वंगु हे मरु दुःख रे चाहिँ खाले। अजिपिनि इलय् चाहिँ गुलि तक दुःख अजि? आगो, मचाबलय् मां मरु, आ दुःख धाल, सुख धाल। ए, मचाबलय् मरु ला मां चाहिँ? ममस्यू। मां हे ममस्यू? चिरिबलय् मरु। अले बा चाहिँ? बा दु। बा आः मन्त, 45 साल मन्त। ए, ए, ए। खया न्हापाते फोटो फाटो कया तपाक ते ध्याउन मरु ला? मरु। छाय् मिखालय् ख्वबि तयादिया अजि? मांयात लुमंकल। खया मांसे तराउँ सुं हे दइ मखु, अकिं चाहिँ थ्व झी यक्व चाहिँ झी म्ह्याय् मस्तय्त चाहिँ मांयागु चाहिँ थ्व आभास चाहिँ यक्व हे जुइगु खः। पक्का नं अय्सां नं मां मरुसां बा दनि ला? मरु। बा नं मन्त का। मरु। अय्सां नं बा मरुसां मां झी नं छन्हु दिने वाने मनि नि अजि ला, भचा लिने, भचा न्ह्यने यां खनी। मखु ला? मां बात लुमंक ख्वल धाःसा झन् वय्कःपिन्त दुःख जुइगु जूगुलिं चाहिँ ख्वयादिये मते ला। मां बाया निंतिं चाहिँ झीसं बरु मां बाला ज्या याः वाने। वय्कःपिनिगु आत्माया शान्तिया लागि झीसं ज्या याये मजू ला? ज्यू। छय्‌पुं ग्वःमाः दु? छय्‌पिं ला? स्वम्ह दु। स्वम्ह दु ला? म्ह्याय्‌या छम्ह। तर्खम काय्‌या म्ह्याय् छम्ह, काय् छम्ह। काय् छम्ह, म्ह्याय् छम्ह दु। झी यक्व तक माय्‌त नि झी ख्वया च्वने मजू, न्ह्याबलें न्हिला च्वनेम्ह। ला, न्हिला च्वन धाःसा झी गबलें रोग नं कइ मखु। अकिं झी दुःख वःसां नं व दुःख तांक चाहिँ झी न्हिला च्वनेम्ह। गबलें ख्वया दये मते नि अजि। ज्यू। खयां झी मिखा नं छकः निकः सफा जुइ। लुमंके ख्वये माल नि। हजुर, हजुर। सकसितं लुमंगु खः मां बा ला। मां बा चाहिँ तःधं झी सुं नं दइ नं मखु। झीसं सुयातं मां बा धाये जक धया धायेत व झी मां बाया माया नं दइ मखु। अकिं जूगुलिं नं झी मां बा चाहिँ लुमंगु खः। अय्सां दुःख तयादये मते, झी छन्हुया दिने वाने मनि। झी ल्यासेचा जूबलय् स्याः खँ छकः ल्हायेगु नि। ल्यासेचा जूबलय् चाहिँ अजिया पासापिंलिसें छु छु म्हिते न्यां? घ्वाइँ म्हितेगु। घ्वाइँ धायेगु छु अजि, गज्याःगु? अन कोरे यानाः घ्वाइँ म्हितेगु, तेल कासा म्हितेगु। अपाचा। अले गुलि तक ल्वापु याये न्यां पासापिं तेल कासा म्हितेबलय्? न्हापाया अजिपिं गुलि ल्वाइ वं? ल्वाये मन्यां ला? अले तेल कासा म्हित चाहिँ तेल कासा धायेगु गज्याःगु? नां चाहिँ न्यंगु तेल कासा धाये ला। गथे म्हितेगु व तेल कासा चाहिँ? तेल कासा धायेगु ला। लिंग लिंग म्हितेगु ला? लिना लाना म्हितेगु। लिंग लिंग छय् फमासित गथे गथे म्हितेगु? छिल कि व दुम जुइ। अले वं हानं लिउ? वं हानं लिउ वइ का। ए, अय्सां यक्व हे न्ह्याइपुसे च्वंगु ला, अजिपिनि पालाया कासा तयां। व एक्सरसाइज थें नं जुल का ला, सुथय् सुथय् बाकं वाने थें जुल। थौंकन्हय्‌यापिनि चाहिँ एक्सरसाइज धायेगु न्हापायापिनि म्हितेबलय् एक्सरसाइज धाइगु। खः, पक्का नं। अब वय्‌कलं तेल कासा धाइदिल नि। अब बाकं वं मखु ला, झीसं बाकं वं छय् फमास्ता वं फुक्क वं, वं फुक्क वं ल्यूल्यू म्हितेगु जुल नि। एक्सरसाइज हे खः नि अजि, अथे ला। अथे धायेमाल। थौंकन्हय्‌यापिन्त नं व हे कासा म्हितेक एक्सरसाइज याके माली खः, जु ला। ज्यू। आः थौंकन्हय् अथे याइ मखु। अले न्ह्याइपुसे च्वंके दादा मेगु छु छु याये ले? छु छु याये अजि न्हापा रे ल्यासे जूबलय् चाहिँ? अथे म्हितेगु जक का। म्ये जक म्हित। कतामरी, अथे कतामरी नं म्हिते न्या। अजिं दय्‌केगु खः न्हापा रे कतामरी। कापः किपःया दय्‌केबलय् खः नि। थौंकन्हय् व कासा तयाः सुयां म्हिते मयल। आः ला अन धायेगु न्यायेगु दु। हजुर। अले छु। अले अजिपिसं यां गुलिसिनं चाहिँ वासः नं अथे दय्‌के सर। न्हापा रे अजिपिनि चाहिँ कै वःगु वासः, घःखय् फयेगु वासः, घाँय् याःगु दय्‌केगु। छेँय् दय्‌काः का ला। अजिया, अजिपिसं छुं कं मत? छुं हे याये मसः का, अजिया वासः विषय। आः ततापिसं हुर्के याः जुल, अले मांपिं हे मरु। तता ग्वः मां द अजि? जिमि प्यम्ह तता केहेँ। अले गना गना ले वय्‌कःपिनिगु चाहिँ? आः दक्वय् तःधिकःम्ह स्वयम्भुइ, आः स्वरकुटी पाति च्वंम्ह मन्त, माइली मन्दिरय्, आः छम्ह भक्तपुरय् दु। सल्लाघारी। सल्लाघारी दु छम्ह। खः ला, सल्लाघारी दु। सल्लाघारी धायेबलय् हने जुल ला। झासं छकः न्यंक। नगरकोटय् थाय्। आः जिल्ला थन हे जुल। अला ख्वपय् पति, हलिमय् नांजाःगु पति बिस्की जात्रा। बिस्का जात्रा चाहिँ वे स्वये मलं, स्वये ला मलं ला, अय्‌नं ततापिसं वा धया हइ का। झासं अजिपिं नं वयेन। अजिपिं नं दत। अजिता वा जक धायेन ला। ज्यू। अजि नं झासं न्हापां च्वंगु सम्मेलनया भेनया न्ह्याइपुसे च्वंके। वसुन्धरा धइम्ह जिमि तता। हजुर। अले रामकृष्ण महेश धइम्ह तताया काय्‌पिं। तताया काय्‌पिं। अले छय्‌पिसं चाहिँ गुलि तक माया याः ले अजि? जिमि छय्‌पिसं ला? या। अले छिं चाहिँ? आः पिने निम्ह स्वम्ह ला दु नि। म्ह्याय् वल कि व छय् छम्ह दल, स्वम्ह। हजुर। खः या, थःम्हं नं माया यात कि थःत नं यायेमाः ला। थःम्हं नं यायेमाः। अले थःत नं माया यायेमाः। माया याये खः नि। अले अजिं प्यंगू ङागू कक्षा तक ब्वंच्वंगु। न्हापा रे स्कुलय् वाने व स्कुलय् वाने गुलि पाः थें, अजिपिं गथे स्कुलय् वाने न्हापा रे? घाँघर्जा फिया वाने फिना वने हो, पर्सि ला मखु, घाँघरय् का। घाँघरय् ला। स्कुलय् वे ड्रेस दइ ला कि छेँय् मखु, ड्रेस मरु न्हापा। ए, न्हापा छेँय् वे घाँघर्जात फिया वाने हो। फिना वने हो। अले गुलिं स्कुलय् न्हापा चाहिँ, थौंकन्हय् चाहिँ टिफिन झीसं हे ज्वनाः वनी ला? झी आः जक खः का, न्हापा ला मखु। स्कुलय् नकिउ रे। स्कुलय् नकिउ मखु, अथे का। धिबा यंकल, अले भाःपियाम्ह न्याना नल। मारी नं नइवं न्हापा रे बाको बाको यंग, पासा पासा मिले जुया गुन्द्रु नइवं न्हापा रे। थौंकन्हय् व मारी नकेत, गुन्द्रु नकेत होटलय् वने मग। माः का। ला? अले गुम्हसिनं चाहिँ थ्व मारी नइपुं, धेर नइपुं धकाः धाइ। हेपे वं न्हापा रे पासा पासा। न्हापा रे। अकिं अले मखांक मखांक नइवं छु। अझ यक्व धिबा मरुपिनियां गुन्द्रु मारी तय्‌सां नयेमाल नि पासापिसं हेपे। अले अजिपिनि अथे स्वये न्यां? अथे मयाना। पासा पासा मिले जुया न्याना नवनिउ का। थौंकन्हय् स्कुलय् आखः ब्वंकेगु नं यक्व हे पात, मचातय्‌त सुविधा नं यक्व दत। अजिपिनि इलय् चाहिँ व कक्षा कोठाय् च्वनेबलय्, व कक्षा कोठाय् पति व वातावरण गथे जुइ अजि? छकः कनादिसँ। सुकुली फेतुकी। ए, सुकुली फेतुकी ला? सुकुली फेतुकी न्हापा। आः का कुर्सी दु, मखु ला। न्हापा ला अथे कुर्सी मरु। अले व कलम कापी धायेगु नं द न्हापालिसें? दु। दु ला? कलम कापी धायेगु दु। अले छुकी च्वक ब्वंकेगु ले? आमिसं अथे बोर्डय् च्वइ, अले झीसं सारे याउ। जिं छगू न्यंगु फोटो त खावया आपा पापा वटी व हाकु बोर्ड जात दनि। अकि चखं च्वय् च्वय् नं च्वइ। शिला बोर्ड धाइबलय्। शिला बोर्ड अथे इमिसं च्वइ बी, अले झीसं सारे याउ। ए, सारे याउ लगला। अले झी जाँच नं ब्यू। जाँच ब्यूबलय् स्वये स्वये च्वयेगु ला कि पासापिनि एक मखांक मखांक मखु, थःके लुमंगु च्वयेगु। लुमंनिबलय् च्वयेगु। अले थौंकन्हय् घोट पिद्यंग ब्वंक चाहिँ जाँच बिकेगु जुल, मखु ला? न्हापायापिं अजिपिनियां ज्या नं याये माली, दक्वं यंग चाहिँ जाँच बियानिगु जुल गला। अय्‌सां नं ङागु कक्षा तक ब्वंसां दरय् व इलय् बांलाः वये खां खत नि। ला? थन हेटौडा छि ब्ययंग झाल, मखु ला? अजिता मेप्सं, बाज्याता मेप्सं क्यंग ब्ययंग ब्यू ला कि अथवा थःवं हे मन दक चाहिँ वया? मखु, जिमि माजुपिसं धाः वया हे। ए, माजुपिसं स्वये मसः। स्वये मसः ला? लज्या छ, ल्यये मसः। अले अजि, बांलाक हे ब्यू खः अजिता? ब्यान्ड बाजा थाक हे? बाजा मरु। बाजा मरु। न्हापा दे यक्व हे तापै अनालिसे देथाय् स्वयम्वर याना। देथाय् स्वयम्वर यंग धायेबलय्। अक थन हेटौडा थ्यंक वयेतां सिक्क हे तापै जुल। अन लुमरी अजिमा धाइ नि, काठमाडौं न्यू रोडय्, अन। अन अले जिमि माजु काठमाडौंम्ह खः। ए, अन बराबर झाइ। अन का कुमारी छेँ न्ह्यःने दु जिमि माजुया थः छेँ। हजुर। अले अन अले गथे धाला, छन्त बिया छ्वयेगु जुल जक धाला ला अथवा गथे धाला छेँय्? अन स्वः झाःबलय् जिं स्वयागु नं मरु, स्वये नं मसः। बाज्या नं म्हाः मस्यूगु। थन वयाः स्याः ला? 17 वर्ष। थौंकन्हय् आःपिं थें गन नापलाः, व राजु चाहिँ अथे नापलाः वनेमाः छु थौंकन्हय्। नापलाः वइमा, नापलाकेत सःतः वइमा हे थ्व का छु। नापलाः मफु ला धकाः थौंकन्हय् मोबाइल चले जू। अले मोबाइलय् फोन यः, अले व मेसेन्जर धाउ, च्याट धाउ पतिके थन नापलाः वने धकाः। स्वः वःसां जिं ख्वाः नं खनागु मरु, आः मां बौपिं ततापिसं बियाछ्वः। ए, वय्कःपिसं जू धाल। अले भतय् छेँय् वयेबलय् थः भत गथे च्वं धयाः स्वइ नि। अले न्हापां गथे खांगा बाज्यात छेँय् वःबलय्? आः ब्याहा जुइसातं भचा बिरामी जुल, वां दाल, मफुत, उइ सेवा यानाच्वने माल, मला। सेवा याये माल। सेवा याये धकाः धया वःगु जुल। अले? अय्सा वःसांनिसें सेवा याये माल का ला। पक्का नं न्ह्याइपुसे च्वंगु खँ कनादिल। वय्कःपिनिगु पालय् खँ तसकं न्ह्याइपुगु खनी का, वय्कःपिनि म्हितेगु कासालिसें जिं न्हाचः हे धयाना, तेल कासा धयागु पति झी थ्व बाकं बाकं वनी, थौंकन्हय् मर्निङ वाक धाइ ला, इभिनिङ वाक धाइ, अज्याःगु अज्याःगु कासापति नं खः का। अले न्हापा थथे पासापिं मिले जुयाः, अथे म्ये माः हाले, प्याखं पिखं ल्हुये धयागु मरु? मरु। छुं हे मरु ला। मरु। थ्व झी अजिबाज्या ज्याझ्वःया छिं, जिपिं थन थौं तिनि झीत नापलाः वये मखु ला। हजुर। स्वयादिसँ झी भादगाउँ टेलिभिजन व नमस्ते टेलिभिजनके वइ। मस्यूसा छय्‌पिन्त धया थ्व च्यानल गना दः जक माल चाहिँ, शुक्रबार 8 ता ताइले स्वयादिसँ निसा। अजिता यक्व यक्व सुभाय् निसा छित। वय्कःत यक्व यक्व सुभाय् देछासें न्ह्याबलें न्ह्यला च्वंदिसँ अजि गबलें ख्वया दयेमते। छिकपिं ख्वलाकिं धायेगु जिमि नुगः नं ख्वइ मखु ला। अजिबाज्या जिमिसं ख्वयेकेत वयागु मखु, छिकपिन्त न्ह्याइपुसे च्वंकेत वयागु खः। अकिं न्ह्याबलें न्हिला च्वंदिसँ, न्हिला च्वन धाःसा झीके दःगु रोग नं तंगवानी धाःसा। आः छिं अजिबाज्यापिन्त ल्हाः खालि मजुक धकाः चाहिँ मतिनाय् चिबेगु ज्याझ्वः जुयातंगु खः। अजिबाज्यापिं नाप खँल्हाबल्हा यायां ई वं मचाल। धात्थें नं वय्कःपिन्सं खँल्हाबल्हा यात कि ला, अझ न्ह्यः न्ह्यः वने मसी वइ खनी का खँल्हाबल्हात। झी अजिबाज्या ज्याझ्वः धायेवं झी अजिबाज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यंकेगु खः। पक्का नं अझै वय्कःपिन्त ल्हाः खालि मजुक धकाः चाहिँ जिमिसं मतिनाय् चिबेतंगु खः धाःसा मतिनाय् चिबियादीम्ह रामकुमार मानन्धरजुयात चाहिँ यक्व यक्व सुभाय् देछासें वय्कःया थें मन सकसिया चकांकादिसँ। वय्कलं अजिबाज्यापिन्त ग्वाहालि यानादीगु खः। पक्का नं वय्कःया विचार तसकं बांलाः। वय्कःया ज्या न्ह्याबलें बांलाः च्वनेमा। वय्कःयात यक्व यक्व सुभाय् देछासे मखु ला। पक्का नं थौं जिपिं चाहिँ हेटौँडा वयाः छिकपिन्त जिमिसं कं हे च्वंगु दु। अथे तुं छिकपिन्सं नं जिमित सःते माल धाःसा जिपिं न्ह्याथाय् नं थ्यंकः वयेगु कुतः याये जुइ। छिकपिन्सं माया यानाः सःतादिल धाःसा। अले छिकपिन्सं सःतादिल धाःसा चाहिँ, आः नं छकः जिमिसं चाहिँ जिमित स्वापू तयेगु पति नम्बर छकः बी मज्यू ला? पक्का नं जू। छकः छन्हु ब्यु ला कि जिन्हु ब्यु ला? न्ह्याथाय् मिसात न्ह्यःने धाइ मखु ला? थन छकः मिजंत न्ह्यःने याके। जि राजु मानन्धर खः, अथें तुं 9841257065 खँय् छिकपिन्सं स्वापू तयादिल धाःसा जि छिकपिन्थाय् पक्का वये जुइ। अले जि खः रञ्जना सितिखु, जिगु फोन ल्याः खः 9849129700। आः चाहिँ छिकपिं नाप बय्‌वाने ई वल, दुःख ला पक्का नं जुइ जुइ जुइ, छिकपिं नाप बय्‌वानेया निंतिं चाहिँ, दुःख धायेगु व हे खः, झी त्वःता वानाकि माया नं उलि हे दइगु खनी। अय्‌सां नं धन्दा कायेदीम्ह मेगु वालय् हाकनं अजिबाज्यापिं ज्वंगः जिपिं वये वये जुइ। थौंयात बाय्। सुभाय्। अजिबाज्या, अजिबाज्या।